तो ये दे संगवारी, हम दोनों जन समोसा पार्टी चलत हे मन के। खा ले, खा ले। एती नन्हे सो। तो ये संगवारी हो, तुहर मामी मन ह आ गे हे सब झन। आजे आइस हे, अभी मतलब 12 बजे आइन हे नहा खा के, नहा के खाए ल बैठे हे। नहा खा के थोड़ा दे बदमाश बच्चा। ए हा दे, इमन सा का हूँ, ए, कैसे हूँ, क्या चाहिए? हाँ, ए नन्हे, ए, दार भात कहा था? सबेरे के निकले रहिस हे ट्रेन म, तेन सबेरे के निकले निकले अभी 12 बजे इमन ह पहुँचे हवय। जय जोहार संगवारी हो, मैं अउ नाना बली। त आज हमन आए हन आमा टोरे। यह दे। अउ ओई दे चढ़े हे। नाना बली ह आमा टोरत हे अउ साहिल ह ऊपर म चढ़े हवय। त एहा दे संगवारी हो, आमा पूरा गिरे गिरे हे जगह। देखा, लइका मन मांगत हे, दे दे रे काक दू ठा चटनी खाए बर, हुमन ला दे। संगवारी हो, आप मन भी आमा खाए बर, एहा दे पूरा नहीं बली। अब हा बड़े बड़े साइज के छांटत हव, जेन फूटे नहीं मत रहे चटनी के साइज बर, है ना। वैसे तो ऊपर ले गिरात हे त सब बहुत सारा फूटत जाथे, और कुछ कुछ ह हवय सलामत। ठीक है, त चला छांट लेथन। त नाना बली बहुत झन अवैया जवैया ल बांटत रहिस हे। ठीक है बेटा, सब ला खिलाओ चटनी। साहिल अबे दे, दही साहिल चघे रहिस हे। कहूँ आप मन ला आमा झरवाना होही त हिल बला लहा। हेड से बेट वाले आमा। हेड से बेट। हेड से बेट कहत हे। ए साल उतना नहीं फरे हे ना साहिल, ज्यादा रे। अरे, ज्यादा भैया, माँ कसम। राखत रहे त फरा है, नहीं राखे त नहीं फरे। बेंदरा मन के मारे, बेंदरा मन ज्यादा खाए हे, अउ लइका मन भी आके छोटे छोटे ले खाए ल स्टार्ट कर दे, फिर हवा गर्रा। तेरे संगवारी हो ले लाए हवय आमा, बहुत सारा चटनी धरे बर। अउ ये दे, अउ एक झिल्ली भेजवाए रहे चटनी खाए बर इसने। तो ये दे संगवारी हो, अम्मा मन ह आमा ला काट के रख लिए हे। मैं ह क्रिकेट खेले ल चल दिए रहे। है ना, ये बढ़िया दिखत हे ना। अब एखर चटनी धराही। का करबे एतका मिर्चा ला? चटनी भाई। का के चटनी? आमा चटनी में इतना सब मिर्चा लाल हा? हाँ। कितना रुपया किलो हे एकरे मिर्चा के? 400। त मिर्चा के 400 रुपया किलो हे संगवारी हो, देख ले रहा। मिर्चा के भाव बढ़ गे हे, नींबू मिर्चा के भाव बढ़ गे हे अभी। ठीक हे। मजा नहीं आवे। मजा नहीं है, सही बात है। खड़ा मिर्चा हे, ये अच्छा लगथे। अउ दीदी बनात हे शरबत बिहनिये ले। त एदे संगवारी हो, बाबू ह पीस डरे हे मिर्चा मन ला, अउ आमा ला सुखाए रहिस हे। ए ह का हे? सरसों। ए सरसों हे, अउ अम्मा लहसुन छिलत हे अभी। मुर्गा धर के आवत हे, ओकरो दाल भात खाही। एकरो दाल भात। अब फेर अब सब तेल ला डालबो, अच्छे से घुमा के। तब ढकना लगा के ओला अभी ओला इसने घाम म थोड़ा देर के लिए रख दब, फिर बाद म ओला हलाबो। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गए हे, 6:30 हो गया। मैं दिया विया जला ली हूँ अउ दिया विया जलाए के बाद एदे पापा लेके आए सब्जी, दिखात हूँ मैं बैक कैमरा से आप मन ला, वो मन ला जमाना है, चला दिखात हूँ। त एदे लेके आए पापा सब्जी, का का सब्जी लेके आए मैं दिखात हूँ आप मन ला। ये है पपीता अउ गोभी, अउ बरबट्टी अउ नींबू भी हवय। शरबत पीथन ना, तेखर ले नींबू लेके आए हवय। त चला, एमन ला मैं ह फ्रिज म रख देथव जल्दी से। संगवारी हो, एला मैं ह फ्रिज म डाल के रख देथव। अउ एती परी मन खेलत हे छुपा छुपौल, त एती छुपत हे परी ह। त संगवारी हो, अभी शाम के 4:30 हो गए हवय, अउ अभी तक देखत कतका धूप करे हे। एक कनिक बाहर मत निकलव, अइसे लगत हे। अउ कल के हमन ह बाइक म आए रहेन, त पूरा बाल फंस गए हवय, निकलत नहीं सरझट ह। त मैं ह ओमा तेल लगवा ली हूँ छोटी कना, तेल लगवा के छोड़ दिए हूँ। अउ हमन जाथन अभी बाड़ी म, फिर कल सुबह ना ओला धोहूँ, धोए के बाद फिर ओकर निकलही सब। डंडा नहीं लेके आए वो? छाँव हवय वो। त मैं आ गए हूँ डंडा लाए बर, बिही तोड़बो। हाँ, वो ऊपर म रिश्ता के रिहिस हे, त पापा ने जोड़े रिहिस हे। एहू डहर देखत कइसन धूप करे हे। अरे, पहिली ले आगे दू चुटैया वाली बंदर के सामने। त ओदे वो टोरही। ये पकड़ तो। अउ मैं देखा। दे, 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 दे। हाँ। अम्मा वो आथे दे। त ए दे, बिही ल टोर के लाहे ना, वो धोवत हे, वो बिही ल, अपन मुँह कान ला भी धोवत हे। मुँह कान ला भी धोवत हे, बिही में। त ए दे, हमन खात हन बिही ला, मस्त एकदम मीठा मीठा हे, छोटे छोटे हे, फिर भी मस्त मीठा मीठा हे। चिंटोल दे दे, काट के छोटी हे, अउ खाथे दे अपन काटत हे। ओती बर दीदी खाथे हे। अम्मा नहीं खाथे, अम्मा हा अपन बांटा ला गणेशू अउ मंगलू ल दे के आइस हे दोनों झन ला। है ना बेटा? मोर दूध पिया था ना था, बिजामा थे बेटी बेटा होवत हे, काले नहीं खा। नहीं खा तू। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए हे अउ मैं एती चढ़ा दिए हव दालिया पापा बर, अउ एती बर बनात हव मोटा रोटी। तो अभी तावा ल चढ़ा दिए हव गरम करे बर, अउ एती बर मैं ह रोटी ला थपोर थपोर के एती रख डरे हव हाथ म। एक ठो बचे हे, वो खट्टा सब्जी बनी आज, त लौकी अउ कोहड़ा काट डरे हव। रोटी बन जी, ओखर बाद फिर खट्टा सब्जी ना। त संगवारी हो, दलिया बन गए अउ दीदी निकालत हे मेर, अउ एती बर अचार, नींबू के अचार पापा, अउ दीदी चढ़ा दिए एती बर चाय ला, अउ रोटी भी एदे मोर सेकात हे, बढ़िया से सेकान देथव एला। का करत हो तुमन? गाना सुन, गाना। ए, चालू करा गाना ना। पुष्पा, पुष्पराज। कौन सा गाना है? का पता। बंद कर दिए। नन्हे तक आहे, देखा। ये दे नन्हे, ये दे नन्हे। गाना गा दे तो नन्हे। दो ना बेटा। हाँ, ये चिंटू चालू करिस हे। चिंटू चालू करिस गाड़ी। अरे, मेरा मास्क है, छोड़। अब चलो चलथन हमन ह नन्हे के मम्मी के पास, है ना नन्हे? कैसे? त अभी 1 बजे, 1:30 बजे हे, मतलब 1:28 हो गए हवय। अउ हमन सब झन खाना पीना खा लिए हन, अउ लिखाई पढ़ाई हमन के चलत हवय, है ना। अउ सोचत हव कि आज मामी चुड़ैल कस कैसे बाल खुला करके, कहिके, त बाल ल धोए रहे, काबर के बाइक म आए रहे ना रवि के साथ, त जब कोरबा ले आत रहे त पूरा ह अरझट हो गिस हवय, नहीं छूटत रहिस, तेल भी लगा डरे तभो नहीं छूटत रहिस हवय। त धोए हव, अउ धो के है ना, जब कच्चा रहिस हे, तभे कंघी करे हव, त मस्त एदे छूट गे हवय, है ना। त इसने खुला करके भी थोड़ा सुखोत हव, गिल्ला हे त, है ना। अउ सब झन लिखत हन एदे, एती मैं लिखत हव, ओती छोटी लिखत हवय, अउ एती बर लिखत हे तुम्हर मामा, अउ मामा जी। एकरे लिखत। अभी ओकर क्वेश्चन नहीं आए हवय, तब मोला लिखत हे। तब पति हे त एतका कन तो हेल्प करहीच हे, काहे कि मोर जादा हे, अउ ओकर कम हेवय, तेखर ले मोला लिखत हेवय। त चला अब लिखथन भाई, ज़्यादा बात नहीं करन। अगर बात करे ल धर लेबो त लिखाही नहीं, तो सोचे लिखे के साथ साथ थोड़ा सा वीडियो भी बना लेता हूँ, ऐसे कहिके। तेखर ले फिर मैं वीडियो बनाए हूँ। और परी बिचारी अपन बोर होवत हे, नन्हे सो गे हवय, चिंटू भी सो गे। अब ये नहीं सोते हवय, काहे के एला नींद नहीं आवे दोपहर में। अगर दोपहर में सो जाथे तो रात कने बहुत लेट में सोथे। तो आजकल यहाँ तो लेट में सोथे हन परी। छम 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 करत हे, पायल ला बजाथे भूतवा परेतवा मन कस, है ना। तो चला लिख लेथन जल्दी जल्दी कर, फिर थोड़ा देर के बाद में बाय बाय। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। जय प्रकाश और बृहस्पति के आज जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूरा करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बता, और अपन मया दुलार इसने बनाए रखिया। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।